अरे के करे तेजे? कुछ ना माँ, फोन चलाऊं था। सारा दिन फोन में बड़ा रह भाई, कोड़ पर न्यार गेरण की कह गई थी, गेर दिया न्यार तने? रोज की रोज मैं थोड़ा न्यार गेरूंगा, उसते भी कह दिया रूपाई ते। अरे वो कितने काम करण लाग रहा, तू उसके पास रह, नौकरी वो करे, खेत का वो करे, तेरे तो न्यार भी ना पड़्या। मेरे बस की कोनी न्यार नूर गेरना, ठीक सै, तन्ने बेरा मैं लाचार रहा। इतना तो लाचार कोना जितना तू नाटै है। तन्ने दिख है री माँ, मेरे पे टोकरा उठे है मेरे पे, मेरे ते तो बड्डा टोकरा है। वो छोटा टोकरा क्या खातर ला रखा है भाई, नुए तो ल्याई होंगी ना, तू उसते छोटे ते गेर देगा। फिर कै चक्कर कटेंगे, तू भी देख ले। भाई, एक आधा काम करना पड़ेगा, नाटे काम ना चले। चल गेर दूंगा। सारे हम छोरे के पाछे क्यूकर लागे रहूं? गेर दूंगा एक दो तसड़े, और फालतू ना हो मेरे पे, कदे और काम बताओ फिर। अरे तू चक्कर चक्कर कर रहा जब का, चक्कर कटेंगे तो अच्छी बात सै। किमे घट जाएगा? दिन भर दिन भर फूलण लाग रहा, टरड़ुआ होण लाग रहा कती। माँ, उसके दो ही चक्कर में काम चल जाएगा, मेरे 10 चक्कर कटेंगे, वो नहीं दिखती तन्ने? अरे तन्ने वो ही दिखे है के? ले हर उसका नाम लेके बैठ जा, उसने कह दे, उसने कह दे, क्यों कह दे उसने, तेरा के बनेगा? मेरा कुछ ना बना माँ, मेरे बस की कोना। खांदे आंदे तू आटा टिकड़ा लपेट जा है, दिन ब दिन फूलता जा तू, काम का ना काज का, खार खाट ना तोड़ा है, क्यों? क्यों, रोटी भी ना खाऊं? रोटी खाओगा तो काम करेगा, एक आधा तो करना पड़ेगा। तेरा छोटा भाई है, उन्हें दे ले, सारा धंधा पीटन लाग रहा है वो। फिर छोटा भाई है, काम करेगा जब बात सही होगा। रे तो माड़ा मोटा तू तो कर ले, तू भी तो किमे कर। मेरे बस की है कोना काम करना। बस की है, ठाके टोकरा न्यार गेर के ना, और खेत में भरोटा लेने चला जा। बता दिए तेरे तै। भरोटा लेने पहले तो डांगरां का न्यार गेर जाके ना, और फिर भरोटा ले खेत में तै। भरोटा भराटा मैं ना ल्याऊं। तू ए ल्याओगा। ताऊ, कित जाओ? बेटी, जवार ल्याऊं हूँ। ताऊ, आपने बेरा तो सै, आप पे जवार ना कटती, क्यों दुखी हो रहे हो? ले मन्ने दे दो दाती, मैं काट ल्याऊंगी। बेटी, या बात है, मेरी माँ तो समझा, या मेरे डंडा दे राखे। ताऊ, बेरा तो सै आपने मेरी माँ का सुभा का, अर माँ की तो आदत सै बात बात पे कहण की आप तै। आप ना दुखी होया करो, जो काम होवे ना आप वो कर लिया करो। बेटी, कौन सा घणी दूर तै ल्याणी है, मैं काट दूंगा, तम ठा ल्याइयो। वा बात तो ठीक सै ताऊ, दूर तै ना ल्याणी, काटणी तो बारणा गई सै। पर ना ज्वार ओली बोली पड़ रही सै, अर किमे न्यार है ज्वार में, ना तो बैठ के कटे अर ना कोडा होके कटे आप पे। आप दुखी ना हो, मैं आप काट ल्याऊंगी, और थारा भाई जा रहा है खेत में, उसने गेल्या लुआ के ठुआ ल्याऊंगी। ले तो बेटी, ना ए मानती तै काट ल्या। न्यू करियो ताऊ, वो बालक है ना स्कूल में तै आण हो रहे हैं, उनने देख लियो आप, लड़े ना वो बस। ना, उनकी चिंता मत लियो बेटी, संभाल लूंगा उनने मैं। ठीक सै जाओ, और माँ की टेंशन ना लिया करो, माँ की तो आदत सै कहने की। ठीक है बेटी। उस पर कटा है ज्वार, हद करा है माँ की। स्याणी। हाँ। तू जवार काटण आ रही है? क्यों, क्या हो गया? मन्ने तो देख लियो तो तू नू सोकर माने। इब तू मेरे तै नू बता, वो के करा था? कौन है? तेजा। तेरा भाई? हाँ। उस पर बेचारे पर ज्वार कटा है, आड़े तो एकली ज्वार है, देखिए वहाँ ज्वार के ऊपर पड़ रही है, कितना न्यार रहा है उसमें, बैठा जा उस पर। जवार तू भी काटण लाग रही, वो नहीं काट सकता? तो फिर आदमी आदमी का भी फर्क हो स्याणा, उसके पायां तै लाचार है बेचारा, तन्ने न्यू बेरा। काम करेगा ना, तो ये लाचारी सारी दूर हो जाई। खाण पीण तो इतना तो टिंडी घी धर ले सै रोटियां पे वो, इतना मग्गा सीत का दूध का। तो के बात होगी, बड़ा है घर का, के बात होगी, बड़ा भाई है तेरा, न्यू क्यूकर बोले सै? तू घणी मेर ना लिया कर उसकी, काम करेगा ना जब भी ठीक रहोगा वो। बतेरा करे बेचारा, 12-12, 13-13 तसले तो न्यार के गेरे, मेरा तो बहुत लहू जला है, म्हारे तो दो टोकरे भीजे और वो 12-13 चक्कर करे। फिर और काम में के उसने पूरा दिन? हाँ, और फिर ला के पाटड़ी बेचारा डब्बिया डब्बिया पानी गेरेगा और फिर उसने तूड़ी ने बेवेगा। स्याणी, तू उसने थोड़े काम कर लेण दिया करे, ठीक सै ना, वो किते बाहर हांडण लाग जागा, ठाली कती। उम्र हो ली उसकी तेरे फालतू, ठीक है, इब आप ज्ञान दोगे के उसने? मैं ज्ञान ना देता, मैं तो न्यू सोचूं, मैं थोड़ा बहुत घर के टल्ले कर लेगा। वा माँ भी न्यू टोंट मारेगी ना, तो फिर तन्ने सारा बेरा सै, तन्ने खींच के लेगी, फिर माँ मर तक कहेगी, आगे अपनी बोड़िया ने समझाता है नहीं कती भी। माँ की तो आदत सै, तन्ने तो सारी बार न्यू कहा है, हाय बहू का गुलाम हो गया, बहू का गुलाम हो गया, उसके हूँ सर पर चढ़ी रहे। अर तेरी माँ ने हाथ पल्ला लाणा कोनी। स्याणी, मेरी माँ की बुराई तो करे मत, ठीक सै? मेरी माँ कहवै सै ठीक है। बस स्याणा, थाम माँ बेटा ए ठीक सो और सब इस घर में गलत सै। देखे, न्यू ना होया करते, एक माणस में एक नुक्स हो ना, तो उसको घणा सर पर ना चढ़ाया करे। स्याणी, लुगाई तू मेरी है कि उसकी है? उसकी इतनी मेर क्यों लेवै तू? किसी बात करो हो, लुगाई तो थारी ए सूं, पर वो भी तो जेठ सै, our new कहा करें, बड़ा जेठ बाप बरोबर होवै है। तेरी या बात तो मन्नै मान ली, अक बाप बराबर होवै है, पर वो घर के काम काज करेगा जब ए अच्छा लागेगा। ठाली हांडे जा सै पूरा दिन, मन्नै तो काम करता दिखता नी। हाँ, तन्नै क्यों दिखै था स्याणा काम करदा? बेचारा काम कै हाथ लांदा ए कोनी। एक माँ अर एक तू, थामनै नी दिखदा हो, और सारा गाम न्यू रुक्के मारै है, अक इनका बड्डा छोरा नै एक मिनट का भी चैन नी, अर सै भी नी बेचारे नै साची। हाँ, हाँ, तन्नै तो दिखेंगे उसके काम, मन्नै तो आज ही सुणा ना गाम में वो काम करे है। सारा गाम रुक्के मारै, किसे धोरै बैठ के देख। असल में तो तू गल में घल जा लोगां का लड़न खातर, जात कोन बोलदा को तेरे तै। वो कल काका मांगे भी न्यू कह रहा है, बहू, इसा के जुल्म हो गया है बेटी, हक तो उसका भी होगा घर में। बेचारा सारा दिन खेत में लाग्या रह, घरां लाग्या रह, कोड़े पर सांस ले लेण दिया करो। स्याणी, तन्नै इसा लाग्या मैं कुछ काम ए ना करता, हैं? न्यू ना कहती स्याणा, काम भतेरा करे है, घर का भी, खेत का भी, सारे काम करे है, ड्यूटी पर भी जावे है, पर है ना, थोड़ा सा न्यू भी ध्यान दे ले, वो तेरा सागी भाई है। मेरा सागी भाई ठीक है, जब तो मैं उसकी मेर करूँ हूँ, अक वो काम काज कर लेगा कुछ, ठीक सै, रस्ते आले आ जाएंगे, देख जाएंगे, घर के काम करे भाई, छोरा बढ़िया चला रहा सै अपना काम धंधा। जब वो खुद ही नाटन लाग रहा, थाम क्यों धक्का करे उसकी गेल ब्याह का? नू के काम चाल्या करे, ब्याह बिना किसकी सरी है, किसे की सरी है? छोटा बालक, छोटा भाई तो लिया बालक आला, अर बड्डे का ब्याह का तैयारी करो थाम इब। न्यू कर स्याणा, मेरी गेल खै गया ना, कटवाणी हो तो जुगाड़ ठीक सै, अर ना मैं भरोटा बांध लूँ ना, जब रुक्का मार दूंगी अगले खेत में तै आकर, मन्नै ठवा जाइए। देखो मैं भी तन्नै पाणी, काट ले, बाकी तेरा समझ में आणी को ना। बेरा मैं न्यू ए सोच रहा हूँ, उसका ब्याह भी हो जाएगा। वा बात मैंने तेरी मान ली, पर मेरी भी बात ना समझ ले, ठीक सै? घणा ना आदमी गेला खैरू खोदने अच्छे ना होते। के बेरा किसके क्या बीमारी हो जा और किस गेला के बीत जा। स्याणा, न्यू कहा करें, राम की लाठी में आवाज ना होती, किसे के ऊपर फिर किसे घड़ी भी पड़ सके है। स्याणी, देख ले, जो तन्नै ठीक लागै वो कर ले। तू भरोटा काट ले, मैं इतने पाणी देख के आऊँ। Our new करिए, ठुआने की भी जरूरत ना सै। छोटे छोटे भरोटे बांध के, के कई कोस गिरने हैं, ये मारे दे का भीतर। ठवा दूंगा मैं, काट ले, इतनी छो मत होया कर तू। जा फिर। ये भाई मैं रुक्का मार दिए। मार लूंगी। मेरा ना के दुश्मन आई है इनकी। भीतर काला बाहर उजाला, इस काले में धोले में। माँ। हाँ बेटा, आजा। के करे है? अरे बैठी थी भाई, एक आध भजन याद करूँ थी। अच्छा, रोटी राटी खा ली? हाँ, रोटी तो खा के ना आई हूँ, उनका भजना में जांगे, काले रखे। अच्छा, के करवा रहे? कीर्तन करवा रहे, जागरण? हाँ, उसका काले के छोरे का जन्मदिन है ना। अच्छा। तो कीर्तन करवा रहे हैं, तो मैं एक आधा भजन मैं भी गा दूँ बेटा, याद करूँ थी। कै बजे का उनका? बुला तो ना 12 बजे का दे रखे भाई। अरे माँ, ये बात तो छोड़ सारी, मन्नै एक बात बता, जो वा तेजे के नाम जमीन है, वा मेरे नाम तरवा दे ना सीधी। क्यों भाई, तेरे नाम क्यों तरवा दूँ? अरे माँ, एक बात बता, कल नै यो बाबा बन गा तो सारी जमीन हड़प गा, तो यो फिर मैं के करूँगा? या बात तो तू ठीक है भाई, कल नै बाबा बन जाया कि तो बाहर रहन लग जा, पर एक काम कर लूँ, वा जमीन उसकी मैं अपने नाम करवा लूँ। अरे माँ, तू कल नै इब अपने नाम तरवा लेगी, फिर मेरे नाम तरवागी, सीधे ना मेरे नाम तरवा दे। हाँ भाई, तेरा के भरोसा, तू रोटी दे ना दे, तेरी बहू का के भरोसा, देवे ना देवे, वो के जबान गाड़ी चालवा, मन्नै टूक दे देगी। अरे माँ, ईब देन लाग रे, आगे भी देते रहेंगे। और के जमीन तू मेरे नाम करवा देगी, और तो तेरे रोटी छीन लेंगे हम। ए भाई, ईब देवे तो देवे, आगे का के किसे नै बेरा सै? जमीन के ओड़ रोटी तो दे दोगे। अरे माँ, जमीन तेरे तै प्यारी होगी के मन्नै? नू बता दे तू। भाई, तेरा लिया बेईमाना। ए माँ, मेरे बेईमाना को ना आया। हल्ला करना भी भूल गया आज तो, डांट मारना पड़ता। आए, ए, यो तेरा टाइम सै गोबर गेरण का? माँ, मन्नै वार होवै है। क्या वार होवै तन्नै? दोफारा हो रहा, और गोबर गेरण आवे तू? के करे थी ताई? पड़कै सोगी के? सांझ का टाइम हो रहा माँ, क्या तो उल्टी बोल्या करे सारी बार। गोबर गेर के आण दे मन्नै, ठीक सै? यो गोबर का टाइम है तेरा? अरे तू उस तेरी ताई प्रकाश तै के बोली? के बोली मैं मेरी ताई प्रकाशी ती? ठीक बोली मैं, मन्ने बेरा तेरे कान्ना घल गई होगी, मन्ने बेरा था हम किस राह पर चल रहे हो माँ बेटा। फिर तू भी इसका ब्याह करवा के के करेगी, कुण कमा के खुआवेगा इसने? नू तो सोच ले। कमा के खाण नै इसका धरती नाम कोनी के, बाधा बाधा खा लेगा यो, 7-8 किल्ला का मालक सै। तेरे तो उसके सूट चप्पल नहीं पूरे होवे। कड़े स्याणी बनी रही, फिर रोइए। माँ, रोण की कोई बात कोनी, तन्ने तो राजी होणा चाहिए, तेरे दोनों बेटे बराबर के हो जांगे, और तू जला है। वो बेटा बराबर करण का सै तो कोन्या। क्या तो कोन्या? धरती में तो चलता नहीं दिखता, के करके खुआवेगा? उससे जितनी सै, जो देखी वा छोरी मेरी ताई नू कह थी, अक बेबे देख लियो, बाकी उसतै थोड़ी घणी नीचे हो सकै, लांबी कोन्या। तू दो दिन करेगी और फेर उनकी बिरान माटी होती मैं दिखा दूंगी। क्यों मेरे भी बुढ़ापे में फोड़ा है? माँ, वा सारा काम कर ले है, झाड़ू का, पोछा का, रोटी का, टुक्का का, ये तो थोड़ा सा गात का भारी हो रहा है मेरा ताऊ तो। वा तो ठीक सै गात की, पतली सै। घर का तो वा सारा कर लेगी, तेरी मान ली, बाहर तै कुण कमा के खुआवेगा बेबे? सारे काम कर ले है माँ वा, ठीक सै नी? काम तो तेरी मन्ने मान ली, घर का ही तो करेगी वा, कमा के कुण खुआवेगा? तन्ने या क्यों देते, काल नै बालक चिलक भी होंगे उसके। बालक चिलक होंगे जरूर, इन्ने बरगे होंगे बालक, हैं? यो तेरे कित्ता हो गया इसा? बालक के बेरा ठीक हो जा। अरे 7 किल्ले रहे, 7 किल्ले का बाधा बाधा खाए जाएंगे लोग लुगाई, ना किमे और करेंगे तो। और खेती के है खेती, आजकल मशीना की खेती हो रही है, जो खेती भी करेगा तो। मैं तो नू चाहूँ बेबे, रहण दे तू इस बात नै अड़े, कोन्या ब्याहती मैं। अर तू कौन है मेरे छोरे नै ब्याहण आली, जब मैं नहीं ब्याहती तै? माँ, माँ तो देखी पर तेरे तै तळा तळा है। मैं तो नू सोचूं रे, सासू है, सासू है, जाण दे, जाण दे, क्यों घर में राड़ करी, क्यों घर में राड़ करी? तू कती सर पर कराई करे रह है। नू तेरे आगे कुछ कह दूँ तो तू तेरे लाल नै सिखा दे है, और उसनै भी तेरे बिना सांस ना आंदा है। म्हारे बीर मर्दा का भी खड़तू खाड़ा मचवा दे, तू किते टकेगी कि ना टकेगी? बात सुन ले, पहली बात है, मैं ना बहन दूं, मन्ने आगे तै दिखे है। और दूसरी बात, तेरे के दर्द हो गया म्हारे माँ बेटा बाबत? आए वो 2 मिनट मेरे धोरे बैठ जा है, तो तेरे उसमें भी शांति कोन्या। 2 मिनट नहीं, 2 घंटे बैठा और चाहे सारा दिन बैठा, पर अच्छी सिखा, घर पाड़न की बात ना सिखावे। घर पाड़न की मैं ना सिखाती, घर पाड़न की तो तू सिखावे है। काल मेरे ते बेरा के बोल्या? के बोल्या? वो बोला, "तेजा की जमीन वहाँ मेरे नाम करवा दे।" हाँ, ये है थारे मन में माँ बेटियां के, ते उस पर, उस तै ऊपर है, वो तेरे तै ऊपर है। तू के सोचे, मन्ने बेरा कोनी? तन्ने के बेरा म्हारे माँ बेटा के मन में के चाल रहा? तू इन्हें कान लानती हांडै है। कित कान ला रही थी तू? कित्ते कान ना ला रही थी, थारी माँ बेटा की ढाला मन्ने ठाल कोन्या बांधी। मैं तो ऊपर का सामरू थी, जब लाग रहे थे माँ बेटा बैसण, वो सब है, मैं सब क्या का मालिक बन जाऊँ, माँ चाहे मैं मालिक बन जाऊँ। थारे तै तो राम बचावे, ठीक सै, और ना मन्ने इन चीजां की जरूरत। जा, गेर आ इब तै, और आ लेण दे छोरे नै, तेरी देही मांग रही है मसाला। आज तेरी देही नहीं तड़वा दूं तो मैं भी नहीं। और आवे के मात ने, यो एक काम आवे है। चल। मेरा बाप तो गया। गेर आ। तेरे कितने काढे तोड़या करता। बांडनिया चाहिए तन्ने, कोई समझ मत रानी नहीं। अरे, आ लिया बस, चाल पड़ा। ठीक है, ठीक है, ठीक है। कि चल है? स्याणी जाऊँ। अर नू कह था री इब ना जाणा कई दिन। बेरा है, थोड़ी फैक्ट्री में दिक्कत हो रही है। मानू पार्टनरशिप में हो रही है। कई कई दिन हम जाणा था। अब पूरी बागले बाहर जा रहा है, जाके संभालनी तो पड़ेगी। अरे वे धान लागण लाग रे। धान नहीं देख, बिहारी तो कह दी मन्ने तै, मैं संभाल लियो भाई तने। खर नू तो तेरा भाई देख ले, बैठ कर संभाल तो ले हो, गेल गेल सारा काम करवा दे, लायक कौन का। बेरा ना करवाओगा कि ना करवाओगा, मन्ने तो लगता ना करवाओगा, मन्ने तो बिहारी दे कह दी। घणा ना स्याणा बण्या कर, बेरा मन्ने आदत फालतू टाइम तो तेरे उड़ै बालकां धोरै ताश बाजै हैं, सारे एक से इकट्ठे होकर न। आध्या न खेत में मैं के जांदी कोनी। टाइम पास भी जरूरी है जब। हाँ। नहीं, टाइम पास हो जा जिंदगी का। तेरा उड़ै टाइम पास हुआ है और वो खेत में उन बताया जाएगा कि इस खेत में या जीरी लागणी, इसमें या लागणी है। अब ताश कद से देख लिया तने मैं? ताश तो मन्ने आज ती ना खेल लिए। उड़ै बैठता नहीं। मैं ना बैठता किते ताश तूस। अरे मैं हो रहा हूँ लेट। ये कहाँ भरा था? अरे नाटै दल बदलू माँ बरगा। और फिर मन्ने बता देंदा, मैं रोटी नहीं पो देंदी। रोटी आटी हो रही है, मैं फैक्ट्री में जाके ऑफिस में खा लूंगा, ठीक है? हाँ, उड़ै चट भजन खाइए, मसां ए गात कंट्रोल में आया, फिर फुला लिए इसने। इब ना फूलण दूं, ना खाऊं इतना कुछ बाहर का। देख लिए, इब कल मोटा होया, तेरा मेरा तलाक पक्का। स्याणी, उड़ै जाके जाते हैं तो फल फ्रूट ले जाऊंगा और उड़ै खीरे, प्याज, टमाटर और दो रोटी और सब्जी खा लूंगा बस, बाहर का कुछ भी नहीं खाऊं मैं। हाँ, देख लूंगी मैं। देख लिए बेशक, वीडियो कॉल करके दिखा दूंगा। ना, वीडियो कॉल क्यों? उड़ै कैमरे लाग रहे हैं, पाछे तेरे फोन में ही देख लूंगी। और जे एक भी क्लिप डिलीट होगी तो फिर तन्नै हाड्डां में बताऊंगी। ठीक है महारानी, ना काटूं कुछ, जाऊं मैं, लेट हो रहा हूँ। माँ का बेटा, कदे न्यू नै अर कदे न्यू नै। थोड़ा आ जिए रे। सारा दिन ढोबरा में बड़्या रहिए, काम धंधा ना करिए किमे भी। ले। मैं के करूं बेटी का? चीर ले इसका, और नुकसान देगा मेरा इसने। मैं क्यां की चीरूं बेटी, मम्मी तै कह दे, वा चीर लेगी। तेरी माँ लावै सै क्यां का हाथ, हैं? अक सारा धंधा मेरे जिम्मे ला रखा है यो। ये धंधा के फेरे कोनी लेके आई थी, तेरे भाई के लिए फेरे लिए थे मन्नै। बुढ़िया, न्यू क्यूकर बोलै है तू? आज से तू मेरे तै बोली ए कोन्या न्यू। क्यूकर बोलूं हूँ? सही बोलूं हूँ। तेरे लक्षण ए न्यू बलवान के हैं, हैं? किमे काम का ना, धाम का ना, सारा दिन खाट तोड़े जा है, अरे ढोबरा में बड़्या रह है, मेरा ना के पार है इसमें? बेटी, तू भी न्यू क्यूकर बोलण लाग रही है, तू तो कोन्या थी इसी। थारे हालातां नै बणा दी इसी, मेरे बस का कोन्या इतना अच्छा बण के रहना और इतना दिखावा करना, बहुत होली। चाहे तो इस काम नै कर ले राजी खुशी, अर ना पकड़ के बाहर बाहर बगा दूंगी। ज्यूकर गिंडू जाया करै न्यू जागा उछलदा। भतेरी जेठ आली शर्म होली, जितना धरती का ऊपर है, इतना ही धरती का तळै सै। बेटी, छोल दूंगा मैं, और तै के होगा? हाँ, छोल दूंगा। इतना तो तू खा जा बैठा बैठा। 10 टिकड़ा की न्यार तोड़ै तड़के सांझ। शर्म ए कोनी आंदी। एक कटोरा दूध का चाहिए, एक काम करणा ना, धाम करणा ना। अर आज ज्वार काट के ल्याणी है, भतेरे दिन काट ली, मेरे बस की ना आई काटणी कूटणी। ठीक है बेटी, मैं तो उस दिन भी जाऊँ था, तन्ने दाती खोस ली। खोस ली थी ना, ईब करेगा सारा। कर ले बेटी दुखी, जितना दुखी करना तन्ने। ये भी दुख देखणे थे, ये भी देख लिए आज मन्ने। और के कसर रहगी देखण में? सुख की दो रोटी नहीं दे सकते, टेंशन में मारण आऊं तमनै मैं बस। कच्ची थाली खोस ली तेरे आगे तै, हैं? खाण में तो तन्नै छप्पन भोग चाहिए, अर करण नै तेरे हाथ ना पल्लै। जब तेरे पां दुखण लाग जांगे, हाथ दुखण लाग जांगे, तेरे पै कोडा कोनी होया जा, तेरे पै मूधा कोनी होया जा, क्यां तै पेट अड़ै सै। बेटी, ये मेरी उम्र बहुत हो रही है, तन्नै वो दिखै है मैं, जिसा मेरे काम बांटा हुआ है, कर लूंगा आराम आराम तै घसड़ पसड़ के। ना तो तेरी रंडुआ पिलसण बणै, ना तेरी बुढ़ापा बणै, कुण सा ए करण जोगा कोनी, ठीक है? बेटी, इन हालां में तो पिलसण होवै ए कोन्या, पहला ही जा लूंगा ऊपर। हाँ, तन्नै राम बोझ मरेगा के ठा के नै, बोल बाला साग नै काट ले। दे दिया रे न्यार? लाग रहा हूँ माँ। वारा कर दी। कित था? इब टाइम का भी बंधा लावैं मेरे ऊपर। तो वा इतनी कड़वी बोली, उन्नै समझा नहीं सकती थी। कौन बोली? और कौन है? वा बोड़िया। वा तेरे तै उल्टी बोल गई? मन्नै कोन्या बेरा था, वा इतनी भीतर तै काली है, इतनी उल्टी बोल गई मेरे तै, को हद नहीं। वा, ना भाई, मेरे तै या बात ना दसी जो तन्नै उल्टी बोल जाएगी। और तो और मेरे पै सब्जी भी कटवाई है, और तै क्या पूछेगी मेरे पै तू? तेरे होते हुए भी मैं सब्जी काटनी पड़ रही है। तू तो थी ए थी, वा तेरी बुआ लकड़ी। तू बोल्या होगा उसनै कि मैं ना, बात तेरे मेरे लिया करदी। हाँ, हाँ, दिखा है किसी मेरे लिए होता मैं। तेजे। हाँ भाई। न्यू क्यूकर दुखी सा बैठा है? रोऊं हूँ अपने कर्मां नै। के बात होगी? तेरी बहू भी इसी लकड़ी जिसी माँ थी, सारा काम तो मेरे पै करावै। ये लगा ये काम भी मन्नै करने पड़ेंगे। न्यार तो चल, न्यार तो हो जाया करे। अरे, वा उल्टी बोल गई, उसनै तो मैं अपने आप देख लूंगा। हाँ, तू तो के देखेगा, तू भी उसके आगे कोडा कोडा हांडेगा। उसनै मैं अपने आप देख लूंगा, तू मेरा एक काम कर दे। हाँ, बता के काम करना, तू भी करवा ले, उनने तो करवा लिया, ये तू ही बता दे अपनी के भड़क है तेरे। जो तेरे नाम जमीन है ना, वा मेरे तै रवा दे। मैं अपने आप देख लूँगा सबने। अच्छा, यो काम तो करया ही करता, एक खूड और लिखवा दूँ तेरे। अरे भाई, इब नू बता, वे खूड तेरे नाम है चाहे मेरे नाम है, के फर्क पड़ा है? और मेरी बात सुने, वे खूड मेरे नाम करवाते साथ ना, ना माँ बोल सकती और ना वा बुढ़िया बोल सकती। कोए सा कुछ कह दे तने, मेरे तै बता दिए तू। अरे भाई, नाम तो मेरे होंगे, मरे पाछे तेरे धर जाएगी, तेरे तै पहला मैं मरूंगा, ठीक सै। भाई रे, ये मरण मारण की बात मत करे तू, मरण ते पहला ऐसा काम कर ले, अपनी जमीन मेरे नाम करवा दे। और तेरे नाम और मेरे नाम के फर्क है, नू बता। अरे भाई, मन्ने किते छाती में धर के नी ले जाणा कुछ भी, ठीक है? ये अपने आप धर जाएगी तेरे नाम है। भाई, तेरे आच्छी बात तो समझ में आती कोना, तेरे तै प्यार तै नू कहण लाग रहा हूँ, अक उस जमीन ने धरवा दे। मन्ने भी एक बात कह दी है, ठीक है? मैं ना कराऊँ तेरा एक खूड भी नाम है। भाई, मन्ने ऐसा लागे है, तू सुणन का ऐसा ना रहा, और नुए सुणे जागा पूरी जिंदगी। घणी जबान लड़ाने की जरूरत ना है, ठीक है ना? एक में जी जागा तेरा, चले जा मेरी आंख्यां धोरे गाड़ी तै। नुए। हाँ, इसी तीसी देख लूंगा। आइए सोमी, मैं तेरे कै पिन लगा ली सिर में, हैं? शानी। आई पिन। आज के कर रहा है? पिन लाऊं हूँ। और जब मैं खेल र बगाया हुआ है, छोटे बाल करवाऊं तैयार हुआ है। अब बात क्यों करा करे, हैं? समझा रखी ना 10 बार, और बात मत करा कर। अच्छा, मैं नू कहूँ था। हाँ। वो बड्डे भाई तै फेटा था, दुखी सा हो रहा था, तन्ने भी अच्छी अच्छी सुणा दी उसते। सुणाऊं क्यों ना? जीणा हराम कर रखा था कदे। हाँ। दूधू। हाँ। प्याऊंगी, जा उड़ै बैठ जा, सोफा पर जाके जा। अभी लेके आएंगे दूधू। ठीक करा तन्ने काम करा है। अच्छा, के के कह दी तन्ने इसी उसते? कही के, सारा दिन खाट पर ऊपर पा करे पड़ा रहा है। अच्छा। और जोड़ पर देखा, जोड़े पर, कुछ काम ना धाम ना। ठीक करा। अरे, यो फोन इसा ले रहा है, सारा दिन इसमें बेरा नी के सांप ब्या रहा है। बेरा है, और ज्यादा दुखी करूँ से ना। इब तेरे समझ में बात आई है के? सारी आ गई मेरा, एक एक नहीं। मम्मी। तू जितना उसने दुखी करेगी ना, और जितनी भी प्रॉपर्टी है ना उसके नाम है, माँ भी ना करवाओ अपने नाम। इब वा प्रॉपर्टी सीधी अपने नाम करवा लेंगे। दुखी होता दिखेगा ना, तो प्रॉपर्टी मेरे नाम कर देगा। और मैं कह दूंगा उससे, मखा माँ ने और ना चली बैठ जा। माँ ने और बुढ़िया ने मैं समझा दूंगा, मखा दुखी ना करेगी तने। ठीक सै? वो तो बात ठीक सै, पर वो प्रॉपर्टी धरवाओ को ना, पक्का हरामी है। जितना धरती तै ऊपर है ना, इतना नीचे सै। इब तने सारी चीज दिखण लगी, पहला कदे ना दिखी तने चीज, जब तक तू इसकी बड़ी मेर लिया करती। जब तै नू सोचा करती, बीच में उठदा बैठदा दुखी हुआ है, क्यों दुखी करया? मन्ने के बेरा था, यो ढाई बलात का आदमी इतना जीणा हराम करेगा। ठीक सै, मैं तै नू सोचा करता, मैं दो रोटी खा लेगा, पड़ा रहेगा नुए, पर इसका समझ में कोना हो बात। जल्दी तै जल्दी इसने डाटे जा, और जब नू होगा ना, आके दुखी हो लिया, यो कह के इसते और सारी प्रॉपर्टी अपने नाम करवा लूँगा। तू टेंशन ना ले, इसकी तो इसी रे रे माटी कर दूंगी। खा ना कुत्ते खीर, इसने जाणी ए कौन थी? मेरे ते जबान लड़ावा है, अर मैं इनको इतना घुमा घुमा मारूंगी। हो रहा जेठ, जेठ आले लक्षण सै तेरे। इब आगी ना तेरे बात समझ में? पहला मैं न्यू ए तो समझाया करता तेरे ते, पर मैं मुंह फोड़ के कहना चाहूँ था, मखा भाई है तो मेरा ही बड्डा भाई। मेरी बात सुन। घणा बड्डा भाई, बड्डा भाई तो राखे ना। सारी प्रॉपर्टी ले बेच कर घरां कड़े जा बैठेगा इस ढाल का। ठीक सै, घरां कै किल्ले, 7 किल्ले और ढूंढ और प्लाट। एक काम कर ले, इसने इतना दुखी कर दे, इतना दुखी कर दे। और दुखी करे तो के, कदे दुखी करे तो ना तरवा, राजी बोल ले तो। तू बता दे ना के ठीक लगे है। ठीक सै तो यो एक मेरे काम दिमाग ते चाल, कदे भी जिंदगी में फेल नहीं होगा। तो यो एक काम करना है तो मन्ने, तो इब के करेगी तू, के काम रह रहा तेरा? मेरा कुछ ना रह रहा, तेरी खातर कॉफी बना ल्याऊं। कॉफी के, बाजार में चाल ले आज। चल कुछ खुआ ल्याइए, नहा धो लूं। तन्ने खवा ले के, बढ़िया चीज तन्ने भावे कोना, गोलगप्पे खवा दे तन्ने तो दही के भरे ओड़े। घणा ना बोला, ठीक सै? न्यू चालूंगी, हो रही हूँ तैयार। चुन्नी चल, ते कॉफी बना लिए दे, फिर चाल पड़ी, ठीक है? ठीक। एक बात बता, यो न्यार ताऊ तेरा बाबू आओगा के ऊपर तै उतर के काटण, हैं? यो लाग रहा न्यार ने छोड़ण, ज्वार ज्वार के फड़े चुग चुग काटण। काटण तो लाग रहा बुढ़िया, के बात होगी? और बात भी ना होगी, क्यों है यो? देखिए, यो न्यार तो सारा गा के गेर दिया तने। अपनी इसी तिसी करा गया काम, मैं ना करता अपना काम, ठीक सै। मैं अपना न्यारा होके बैठूंगा, मेरे सात के सात किल्ले मेरे अपने एक कन्ना लेके बैठ जाऊंगा, ठीक सै? अपना कर लियो ना ढूंढ का काम, ठीक है? बोले क्यूकर आडा? आडा बोल गया ना, देख लिया, नाली में गो दूंगी। हाँ, तू तो के कर देगी? इब आज के बाद मैं थारे तै बोलना चालना बंद। देख ले तेरा लाल के कहवै। के संगता रहे रे तुम खेत में? उरे नै आ जा माँ। के संगता रहे तुम? ये बोड़िया समझा तू, मेरे ऊपर सर पर चढ़ मारी तू भी। तन्ने कम कही होगी इस तै? एक बात बता माँ, नू कही थी ज्वार काट लिए, ज्वार के फरड़े फरड़े काटे, देख न्यार क्यूकर छोड़न लाग रहा। इन्ना पां तळै गा देगा, क्यूकर खावेंगे डांगर फेर? मेरे बस की कोन्या न्यार नूर काटना, ठीक है? घणी जबान लड़ानी आवे ना, तुम काट के कर लिया करो अपना काम है। हम तो काट लेंगे, कर लेंगे, फिर तू कित जागा? मैं न्यारा हो लिया थारे तै बे। न्यारा तने बन्नो बैठी है, जो तने टूक खुआवेगी। बन्नो की बात ना करे, रस्ते की गलेट लागी रहा, आरती मारा, ठीक है? भाई, क्यूकर बोल रहा तू माँ तै इतनी ऊंची आवाज में? और ना बोलूं, के करूं भाई? कती नू राम राम तै ज्वार काटना, इसमें भी दिक्कत आ रही थारे। न्यार छोड़े स्याणा। फिर काम तो करना पड़ेगा। काम तम कर लो भाई, ठीक है? न्यू करो, इसने कोडलिया तळै ले लो और तुड़वा के सारे किल्ले और कर दे इसने राही राही चलदा, पड़वा के कान। हाँ, मैं तो न्यारा हो जाऊंगा, ठीक है? किल्ला दूं थारे तै एक कोसे तै एक बीघा भी। फिर म्हारे तै ना देगा, तू लेके किस ती जा है, किस ती कमान लाग रहा हो, हैं? अपने दी कमाऊं हूँ, अपनी रोटियां दी कमाऊं, तुम छक की रोटी नहीं दे सकते दो। थारे तै किल्ले दे और बैठ जाऊं, मेरे माथे की मारी गई है। स्याणी। अरे रुक तू, तन्ने दिखती कोन्या छोरा के कह? के कह? तेरे समझ में ना आंदी। तेरा सणता कोन्या। तेरा आगे पाछे ना पीछे, आगे पीछे बट्टी, आगे बाट ना पीछे बट्टी, के करेगा जमीन का? पहले माँ नू बता, यो छोटा है कि मैं बड्डा हूँ, नू बता। बड्डा तो तू सै। फिर इसने जबान लड़ान लाग रही इस तरह, इसके दो धड़ाक मारे। जबान तो मैं ठीक लड़ाऊं, मेरे बालक चिलक हो रे, सारी चीज हो रे, आगे होती चाहिए नहीं मन्ने जमीन। तू लेके बैठा सारी ने कब्जा के। या बात का तन्ने बेरा है, रिश्ता होणा था, मेरा भी हो जाता, ठीक है, मन्ने जान का ना करवाया। फिर ना करवाया, तेरे फूटे करम, मन्ने तो अपना करवा लिया। अरे इब कुण सा तेरा गलेट लागेगी, टूट ली वा गलेट देना सर, इब ना को तने। बोड़िया, इब भी आओ रिश्ते आले। इब भी तू ब्याह की बाट देख रहा है के? तेरे सर में धोले आ लिए, हैं? फिर धोले आ लिए, धोले आले के ब्याह नहीं होते। कछ ना होते ही बे। और मैं तेरे तै प्यार तै समझा रहा हूँ, सारी जमीन ने मेरे नाम करवा दे। तू ब्याह की कहवै, इब ब्याह भी करूंगा और बालक भी होंगे और किल्ले लेके अपने न्यारे बैठूंगा और पूंछड़ पाड़ लियो। वाह ताऊ, आज कर दी तन्ने मेरे मन की। मैं न्यूए चाहूँ थी, अक इनका नशा में लठ दे कर आवा तू। स्याणी, तू इससे की साइड थी, मतलब की है? हाँ, मैं इसने न्यूए दुखी करूँ थी, थारी न्यूए आँख खुल जा, इसने दुखी होंदा देख कने। माँ। अरे, यो क्या हो रहा है? तू तो नू कह था, बहू भी मानने लागी, माँ बहू भी म्हारे कानी हो ली, यो के हो गया? अरे माँ, ये तो कती चाला ए पाट गा, मन्ने के बेरा था, ये दोनों कट्ठे हो रहे सै। कट्ठे के? हक तो इसका भी होगा। माँ बेटा का आड़ो पड़ के आग लाग रही थी थारे। और ताऊ, करके ब्याह, और वो भीतर आला घर ले ले, जो नया बनन लाग रहा है। हाँ, और मेरे घर आ बड़न की कोई जरूरत नहीं है, ठीक है हाँ, भाई? और पंजा ने काट लिए इनके ने। हाँ। राम जी सबने। मैं भाई, कोई भाई, बड्डा या छोटा कोई भी हो, किसी का हाइट बड्डी रह जा, छोटी रह जा, किसी में कोई खराबी है, कुछ भी है, तो ऐसा काम नहीं करना चाहिए कि उसकी प्रॉपर्टी अपने नाम कर लेवे और हड़प के बैठ जावे, एक एक भर लेवे। वो जिसा भी है, दूसरा भी है, तो आपका भाई, बालक जो भी है, उसे अरे माँ बाप ने तो भी ज्यादा मेर लेनी चाहिए। हाँ। तो भाई, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो और कमेंट का थोड़ा जोट्टा मार दियो। जय हरियाणा, जय भारत, जय गौ माता।